अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद है सभी दोस्त ठीक ठाक ऐं खैर खैरियत सां हूंदा। दोस्तों अॼु मां तव्हां सां ॻाल्हि करण वारो आहियां तकरार ड्रामे जे बारे में। इन तफ़सीली ॻाल्हि ॿुध शुरू करण खां पहिरियों जेकॾहिं मुंहिंजे हिन यूट्यूब चैनल ते नवां त ज़मीर जवाली यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी बटन ऑल कंदा। दोस्तों हाशू मरी चुको आहे ऐं हाशू जी जॻह ते ॿियो एक्टर अची चुको आहे ऐं उहो एक्टर नवाब खान जो साथ ॾेई मूसा खे मारण जी पूरी प्लानिंग ठाहींदो ऐं उहो एक्टर आहे ऐं उहो एक्टर अथव हाकिम खान ज़हर ज़िंदगी जो एक्टर, ज़हर ज़िंदगी जो अदाकार। ऐं दिरा खान मूसा खे सम्झाईंदो मीर जे ख़िलाफ़ त तूं मीर सां ठाव कर, पर मूसा मीर सां ठाव कोन कंदो ऐं मूसा कसम खणी छॾींदो त मां मीर सां ठाव कोन कंदुसि। ऐं अकबर तिजावल खान खे सम्झाईंदो त असांजो असल दुश्मन नवाब खान आहे ऐं कुझु ॾोह मूसा में आहिनि, पर असां मूसा सां ठाव कोन करे सघंदासूं। अकबर तिजावल खान के इहो सम्झाईंदो ऐं हाणे नवाब खान जे लाइ हिकु कमीनो अची चुको आहे हाशू जे जॻह ते। हाणे नवाब खान मस्तियूं कंदो ऐं मीर दरिया खान के मिनतू कंदो त तूं मूसा सां ठाव कर, असांजो जल्द खां जल्द मूसा खे मां पंहिंजा ॾोह बख़्शाईंदुसि। वधीक वीडियो ॾिसण लाइ चैनल खे सब्सक्राइब ऐं वीडियो खे लाज़मी लाइक कंदा।